बेमेतरा जिला म आम जनता के समस्या ल दूर करे बर जिला प्रशासन डहार ले जन चौपाल लगाए जाथे। ए जन चौपाल म लोगन अपन-अपन समस्या ल लेके आथे अउ कलेक्टर ले मांग करथे कि ओ समस्या के जल्द से जल्द समाधान करे जाए। इही बेरा में पाछू दिन म कलेक्ट्रेट में लोगन मन शिकायत करे बर आए रहिन कि गांव म सट्टा अउ जुआ के खेल बहुत बाढ़ गे हे। शिकायत नवागढ़ विकासखंड के खेड़ा ग्राम पंचायत के कुछ लोगन मन लेके आए रहिन हे। एमा ग्रामीण विष्णु बंजारे, अशोक कोसले अउ महेंद्र बंजारे मन किहिन कि गांव म पाछू कुछ महीना ले जुआ सट्टा के ज्यादा असर बढ़ गे हे। एमे जवान लइका मन भी घलो जुआ सट्टा खेलत हे, अपन पैसा ल बर्बाद करत हे। पूरा गांव के माहौल बिगड़े हे, बेटी माई दाई माई सब बिगड़त हे। तो हमर ऐसा समस्या सट्टा दारू बंद होवे, गांव सुधर जाए, बेटी माई मन के सुरक्षित हो, हम सब झन मिलके सहयोग करके आज कलेक्टर साहब ला गोहरावत हन। एकर पहली कहूँ शिकायत करे हो? एकर शिकायत कई बार होए, पर थाना उना हो जाथे, लेकिन उचित कार्यवाही हमर कलेक्टर महोदय जी करे के हमन आए हन, वही अर्जी विनती करत हन। अब वही करके सब हमन एक दो साल हो गए परेशान, बहुत तकलीफ हन। हमारे गांव में शराब जो सट्टा अवैध चल रहा है, सरकार से मांग है, कलेक्टर महोदय से मांग है कि हमारा सट्टा और शराब बंद हमारे गांव में। और हमारे गांव में क्या है, शराब और सट्टा होने के कारण माहौल खराब होते जा रहा है। उस माहौल को देखते हुए हम लोग सब इकट्ठा होकर आए हैं और बंद करवाना चाहते हैं, यही अपील करने आए हैं। कलेक्टर ह शिकायत ल सुन के जिला प्रशासन डहार ले पुलिस ल आदेश दिस हे कि स्थानीय पुलिस थाना डहार ले जुआ सट्टा रोके बर तत्काल कठोर कदम उठाए जाए। ग्राम पंचायत खेड़ा से सरपंच उपस्थित थे। उनका कहना है कि हम लोगों ने ग्राम पंचायत में प्रस्ताव पारित किया है, उसके बाद भी जुआ सट्टा और शराब का विक्रय हो रहा है वहाँ पर। तो इस पर मैं तत्काल संज्ञान में लेते हुए आबकारी अधिकारी को भेजा है कि नामजद है और अवैध शराब वहाँ पर बिक्री क्यों हो रही है, इस पर तत्काल कार्रवाई करने का है। और जुआ और सट्टा के संबंध में एसपी को मैंने चर्चा की है और नामजद व्यक्ति वहाँ पर जुआ और सट्टा खिलाने की बात कही गई है। ग्राम पंचायत ने प्रस्ताव भी पारित किया है। इस पर तत्काल कार्रवाई की जाएगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।